प्रभु यीशु जी लोगवा काहे के सतावेला राउर भजनिया से नफरत करावेला नफरत करावेला। Recording Madhupur Sonabhadra Surendra Singh Studio। प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। Recording Madhupur Sonabhadra Surendra Singh Studio। यीशु जी हमके काहे लोगवा इतना सतावेला यीशु जी हमके काहे लोगवा इतना सतावेला। जब राउर भजन करी जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। यीशु जी हमके काहे लोगवा इतना सतावेला यीशु जी हमके काहे लोगवा इतना सतावेला। जब राउर भजन करी जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा। Recording Madhupur Sonabhadra Surendra Singh Studio। माटी से बनवला प्रभु जवन इतना काहे के बिगड़ल बाटे वो करई मनवा। माटी से बनवला प्रभु जवन इतना काहे के बिगड़ल बाटे वो करई मनवा। खुद वो अपने पाप में जीवन दिनवा रतिया बितावेला खुद वो अपने पाप में जीवन दिनवा रतिया बितावेला। जब राउर भजन करी जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा। Recording Madhupur Sonabhadra Surendra Singh Studio। हाँ कैसे समझाई प्रभु सबके हम जाई के कवन रूपवा में यीशु बता देता आई के। कैसे समझाई प्रभु सबके हम जाई के कवन रूपवा में यीशु बता देता आई के। भाव भजन के काहे लोगवा तनिको मरम न जानेला भाव भजन के काहे लोगवा तनिको मरम न जानेला। जब राउर भजन करी जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। प्रदेश राजा प्रदेश राजा प्रदेश राजा। Recording Madhupur Sonabhadra Surendra Singh Studio। हाँ गावेला सरोज प्रभु राउर भजनिया राउर कृपा से मिलल बाटे जिंदगनिया।
राउर भजन करी, जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। जब राउर भजन करी त लोगवा काहे के भगावेला। यीशु जी हमके काहे लोगवा इतना सतावेला। जब राउर भजन करी, जब राउर भजन करी लोगवा काहे के सतावेला। जब राउर भजन करी लोगवा काहे के सतावेला।